दोस्तों, अगर आप लोगों ने हमारे इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब कीजिए और हाँ, नोटिफिकेशन के इस बेल आइकॉन यानी घंटी पे जरूर क्लिक कीजिएगा ताकि अरे कुकुर हे, कुकुर कस दिखही। ए, क्या कुकुर? हाँ, तू होगा कुकुर, तेरा पूरा खानदान कुकुर, कुत्ता कहीं का। कमीना कहीं का। मैडम, एकर से गलती हो गई, एक पप्पी दे दो। What? अब मतलब ये पप्पी के फोटो दे दो मैडम, पप्पी की फोटो दे दो। ये रही पप्पी की फोटो। हाँ, बहुत सुघर हे, बहुत। ए देख, देख, धनीराम, ये हे पप्पी के फोटो, है ना? एला जाओ और खोज के लानो। ठीक है साहब। चलो जाओ। हाँ। चल बे, कलम के का। चल। अरे, जल्दी जाओ ना। साहेब। अरे, तैं फेर आ गेस। मोर लइका मिलिस का साहेब? अरे, तोला अपन लइका के पड़े हे। एती मैडम के पपी हा गंवा गे, ओला खोजना ज्यादा जरूरी हे। चल भाग यहाँ ले। मोर नाती जब तक नहीं मिले, मैं यहाँ ले नहीं जाँव साहेब। अरे, ये कैसे सरदर्द हे? एक काम कर, ओती कोंटा में जाके बैठ जा चुपचाप, नहीं तो तोला लॉकअप में बंद कर दूहूँ। चल जा। पपी मिल जाही मैडम। साहेब, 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 दू टांग वाला कुत्ता मिले हे। ए रे, दू टांग वाला कुत्ता मिले। दू टांग तो तुंहर घलो हे बे। तो हमन तो पुलिस वाला हन साहेब। एके बात हे, मोला चार टांग वाला कुकुर चाही, चल जा। हाँ, हाँ, साहेब, चल रे। ये मैडम, वो मिल जाही, मैं फोन लगा देता हूँ। हाँ, हेलो, हाँ, मैं इंस्पेक्टर हरिराम बोलत हँव। कमिश्नर साहब के बेटी के कुकुर, नहीं, नहीं, कुकुर नहीं, वो ओकर डॉगी गंवा गे हे। हाँ, आधा घंटा के अंदर चाही। तुमन अपन इलाका में पूरा छानबीन करो। ठीक हे, ओके। साहेब! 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 पपी मिल गे साहेब, मिल गे। ये पपी मिल गे मैडम। ए, मैडम, मत दे, मैडम, मत दे। मैडम, ये लीजिए आपका पप्पी। ओ, मेरा सोना, मेरा स्वीटू, मेरा बच्चा। साहेब, हाँ, ये पपी ल बचात बचात एक 6 बछर के लइका ह ट्रक म दब के घायल हो गे हे। अरे, घायल होए हे, मरे त नहीं हे ना? नहीं, नहीं, मरा नहीं हे, ओला हमन अस्पताल में भर्ती कराए हन। हाँ। ओकर शिनाख्त नहीं हो पाए। ये ले, ये चड्डी लाने हन साहब। चड्डी लाने हन? हाँ। ओए, ये देख, ये चड्डी तोर नाती के हे का? ये मोर नाती के चड्डी हवे साहेब, पर एमा खून लगे हे साहेब। मोर नाती बने तो हे ना? अरे, तोर नाती हा पपी ला बचात बचात घायल हो हे, बहुत बड़े काम करे हे। सरी दुनिया में तोर नाती के नाव होही। तोर नाती ला पुरस्कार मिलही। पुरस्कार ला छोड़, तोर नाती के नाम स्वर्ण अक्षर में लिखे जाही। मोर नाती हा घायल हो गे। मोर नाती हा घायल हो गे। आप रोइए मत, प्लीज, प्लीज चुप हो जाइए, आप चिंता मत कीजिए। Don't worry, आपके नाती के इलाज में जो भी खर्चा आएगा वो मैं पूरा करूंगी। आप चलिए मेरे साथ। बहुत सुघर रिहिस यार, एकदम मोरेच लायक रिहिस हे साहब। नहीं साहब, मोर लायक रिहिस हे। कौन? पप्पी हा। दोस्तों, अगर आप लोगों ने हमारे इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब कीजिए और हाँ, नोटिफिकेशन के इस बेल आइकॉन यानी घंटी पे जरूर क्लिक कीजिएगा ताकि देख सकें आप हमारे वीडियोस को सबसे पहले। करण खान, छॉलीवुड स्टार।